नमस्कार प्रणाम। आप सबके स्वागत बा भोजपुरिया पूर्वैया में। तो आज एगो बहुत बड़ा धमाका भइल बाटे केसारी भैया के तरफ से, जौन की धमाका बहुत मजेदार बाटे और आप सब लोग सुन के एकदम खुश हो जाइम, जितना बस केसारी भैया के फैन बा लोग, जितना चाहता बा लोग। तो आज केसारी भैया के दूसर का पिक्चर जौन की लंदन में शूट हो रहा बा, ओकर डेट अनाउंस हो चुकल बाटे, कौन की शूटिंग डेट बाटे और पिक्चर के नाम अनाउंस हो चुकल बाटे। पिक्चर के नाम बा डेट भेंट और ओकर शूटिंग चालू बाटे 24 नवंबर से। 24 नवंबर 2020 से शूटिंग चालू बाटे, जौन की पता चल रहा बा 3 गो गाना के शूट ऑलरेडी कंप्लीट हो चुकल बाटे और पिक्चर अभी शूट होकर बाकी बा। तो जल्द से जल्द वो पिक्चर शूट हुई और आप सबके बीच में बहुत बड़ा एगो धमाका हुई, जौन की मजा आ जाई सब भोजपुरिया परिवार खातिर, भोजपुरिया समाज खातिर, भोजपुरिया लोग खातिर, केसारी भैया के फैन लोग खातिर एगो बहुत बड़ा धमाका हुई। और केसारी भैया जल्द से जल्द ये पिक्चर शूट करके इंडिया वापस आइयन और आप सबके बीच में फिर से धमाका हुई, स्टेज शो हुई, मजा आई। और ये पिक्चर के आप लोग आशीर्वाद देम, प्यार देम और जितना केसारी भैया के गाना है, जितना म्यूजिक आई, आप सबों के लाइक करम और जल्द ज़्यादा से ज़्यादा व्यू बढ़ाइम, ट्रेंडिंग पे ले जाइम और केसारी भैया के एकदम सुपरस्टार तो हुए वन एकदम बढ़ा दो, एक बार गर्दा मचा दो एक बाटे। प्रणाम, आप सबके आशीर्वाद रखिए और चैनल के सब्सक्राइब कर दें।